So hey guys, welcome back to my another new vlog। संगवारी हो, आज के मोर ये नए व्लॉग में आप सबके स्वागत है। संगवारी हो, अभी मैं छत के ऊपर में हूँ और अभी मैं काम में आया हूँ। अभी मॉर्निंग के टाइम है संगवारी हो, तो आप मन देख सकत हो। जिहाँ संगवारी हो, मैं काम के ठेका ले हूँ, वहाँ मैं आ चुके हूँ। आप मन देख सकत हो, पीछे तरफ मसाला बना चुके हूँ मैं, हाँ, और काफ़ी पीछे तरफ काम भी हो चुके है, आप मन देख सकत हो। तो आप मन ला यहाँ के नज़ारा दिखात हूँ संगवारी हो। तो आप मन देखो संगवारी हो, अगर ये व्लॉग आप मन ला अच्छा लगही तो लाइक फॉलो करहू, ठीक है। तो चलो हमन वीडियो ला शुरू करथन। ये देख सकत हो संगवारी हो, एला मैं ह दो रद्दा जोड़े हूँ। ये कॉलम मन अभी प्लास्टर नहीं होए, एक कॉलम, दो कॉलम, तीन कॉलम, ठीक है, ये बचे तीनों कॉलम ह। और एला संगवारी हो कल शाम के मैं जोड़ाई करे हूँ। ये 9 इंची दीवाल हरे, मैं ह ना एला 4 इंची के जोड़ दे रहे हूँ। ओकर बाद फिर ए पार ला अउ 4 इंची के जोड़ाई करे हूँ संगवारी हो, काबर कि भूल गे रहे हूँ तेकर सेती। अउ मैं तोड़ के भी बना सकत रहे हूँ, लेकिन मैं ह अउ काबर समय गंवाहूँ ऐसे करके ना, एला मैं ह ए पार ला अउ 4 इंची के जोड़े हूँ। ओकर बाद ये लास्ट रद्दा ला ऐसे खड़ी खड़ी रख दे हूँ, ठीक है। तो संगवारी हो, एला मैं कल शाम कन जोड़े हूँ, 2 से लगभग 1.5-2 घंटा लगे हे। और ये टंकी ला पूरा चारों तरफ से प्लास्टर करना है, और ये तरफ भी पूरा बचे हुए है, ये तो यहाँ से वहाँ तक पूरा बचे हुए संगवारी हो, एकर पूरा धार वार बचे हुए है। और मसाला मोर बन चुके है, आप मन देख सकत हो। और यहाँ से लेके संगवारी हो, है ना, यहाँ से लेके वहाँ तक है 2 या 3 घंटा के काम हरे, है ना, 1-2 घंटा, हाँ, 2-3 घंटा काम हरे संगवारी हो, है ना। यहाँ से लेके वहाँ तक है 2-3 घंटा काम हरे, और भी एक दिन के काम हरे, शाम के हमन आके करे रहेन। और यहाँ से लेके संगवारी हो वहाँ तक है एक दिन के काम हरे, ठीक है। तो एला लगभग मैं 2 घंटा में निपटा रहे हूँ। और यहाँ से लेके वहाँ तक पूरा बचे हुए धार कोर है। तो एला संगवारी हो मैं ठेका ले हूँ, ठीक है। एक झन भैया ह मोला ठेका दे हे काम के कि भाई खाली हस त कर दे ऐसे करके। तो वैसे तो मैं 9 से 5 बजे ओती काम करथौं और ये हमर पार्ट टाइम काम हरे, तो एला मैं ठेका ले हूँ संगवारी हो काम करे के। और नीचे में अउ काम बचे हुए है, तो मैं ह आप मन ला वो काम ला दिखात हूँ। ये हरे गेट, एमे सीमेंट में रखा है, घोड़ी रखा है, ये दे सारा सामान रखा हुए है। ये दे, ये जाली भी माढ़े हुए है। ये जाली भी बोलत हे भैया कि एक जगह ये करना है ऐसे करके, एक जगह मतलब काम करना है, घेरा करना है ऐसे करके। तो वो काम ला करना है संगवारी हो, काबर कि काम मिलत हे, तेला छोड़ना नहीं है, काम करना ही है। और ये पूरा ये सेप्टिक बाथरूम हरे, ये हरे हॉल, ये हरे हॉल संगवारी हो, ये हरे सेप्टिक बाथरूम। तो संगवारी हो, अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक और फॉलो करहू और चैनल सब्सक्राइब करहू।